कांग्रेस के प्रदेश प्रवक्ता सुशील आनंद शुक्ला के कहना हवे कि भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन ला दूसर राज्य म ज्यादा काम नहीं मिलत हवे प्रचार प्रसार के लिए, उही कांग्रेस के नेता मन ला उत्तर प्रदेश और तेलंगाना म बहुत ज्यादा प्रचार करत हवे। कांग्रेस के प्रदेश प्रवक्ता सुशील आनंद शुक्ला ह किहिन कि कांग्रेस के बड़े नेता मन ला ए बेरा में तेलंगाना और उत्तर प्रदेश सहित अलग-अलग राज्य में चुनावी सभा के प्रचार के जिम्मेदारी दे गे हे। उहें जनसभा लेके भी बड़े नेता विधायक मन कांग्रेस पार्टी के प्रचार प्रसार में शामिल होवत हे, जबकि भाजपा के प्रदेश के नेता मन ला कहीं बड़े जिम्मेदारी नहीं दे गे हे। केवल मुख्यमंत्री के ही कुछ सभा उड़ीसा में होइस हे और झारखंड में होइस हे। ओखर अलावा बड़े नेता मन ला केवल कार्यकर्ता के रूप में ही काम दे गे हे। भारतीय जनता पार्टी के किसी नेता की कोई पूछपरख नहीं हो रही है, तिलमिलाई हुई। हमारे प्रदेश कांग्रेस अध्यक्ष श्री दीपक बैज बस्तर में लगातार चुनाव प्रचार, उड़ीसा में लगातार चुनाव प्रचार करके और उसके बाद में वो तमिलनाडु में गए। भूपेश बघेल जी रायबरेली में मोर्चा संभाले हुए हैं, उड़ीसा में उनकी सभाएं हो चुकी है। पूर्व पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम लगातार उड़ीसा में मोर्चा संभाले हुए हैं। कवासी लखमा, अन्य विधायकगण भी मोर्चा संभाले हुए हैं। बड़ी संख्या में कांग्रेस के वरिष्ठ नेतागण की रायबरेली और अमेठी में भी ड्यूटी लगी है। कांग्रेस के नेताओं की उपयोगिता, पार्टी नेतृत्व लगातार उसको उपयोग कर रही है। पार्टी नेतृत्व इनकी कहीं न कहीं जहाँ इनकी आवश्यकता है, उस हिसाब से ड्यूटी लगा रही है। भारतीय जनता पार्टी के नेता जरूर चला रहे हैं। उनका कहना रहिस हे कि भाजपा के नेता मन के कद छत्तीसगढ़ के बाहर में ज्यादा स्थापित नहीं हे। एखर से ही यह पता चलथे कि ओमन ला केवल कार्यकर्ता के भूमिका निभाए बर ही काम दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।